भाई तो हां चावल 5 किलो दे दो भीतर मार केते बस्ता खाई ए हाथ रो जो काळे चलो जी बाडन लगा एडा दे दे बंद करो भाई खोल दे कट पड़ा बंद भाई दे भाई सरमला ग्राम रे आ सुन नागला क्यों दे हाई स्कूल घर हाथी भांगी दे चावल खाई मेले होला ना हाथी चावल चावल पिलावांको चावल एठे पिलावांको चावल खाई खवा के ना हाथी पळई जिति अवश्य पहिले पिलावांको चावल सब नष्ट करले हाथी ताको ना लक्ष्मी से भी लक्ष्मी दिन से नष्ट करले कहबानी ताले किछ का चल घर बुझिया थाला कहियो चावल सब ये घर सब भांगी चावल हाथी खाई दे एबे रिसेंटली हां तुम तो नहीं कह खाई खाई ना बस्ता बस्ती फारी पुराना पकड़ देना जाईती ग्रिल ऊपर दीजी सामने प्रविधा स्कूल हाई स्कूल में आउ ना पड़ दियो हे री नै जीव त चावल अवस्था उठे हे थिला त 500 नोट हे री गले जना पड़ियो दुपेली दे चेपा आई जे चेपा हैला त